अभी मैं आए हंव दीक्षा दीदी तीरा। मैं ह दीदी आप मन ला ओहे अमलेश नागेश के एक ठो गाना आए। आजा संवरेंगी जोही जिंदगी म मोर। यार नाम तो नहीं आते। हाँ, आजा संवरेंगी जोही जिंदगी म मोर। वहाँ से आप मन ला जाने हंव, वहाँ से मतलब देखे हंव, तब से आप मन के बहुत सारा एल्बम, बहुत सारा मूवी ला देखे हंव। आप मन भी अलग-अलग मतलब हीरो मन तीरा काम करे हो। अच्छा। आपके नजरिया से कौन सा हीरो आपसे सबसे ज्यादा अच्छा लगता है? मतलब आप मन ला कौन सा अच्छा? अउ काकर संग मतलब काम करे मजा क्या बोलूं मैं? मोर फेवरेट हीरो तो मोर डैडी हरे। बाकी बहुत ही सुंदर जवाब। हाँ, बाकी ऐसे है कि हमन एक किरदार निभाथन, अउ जो भी हमर अपोजिट में को-स्टार मिलथे, वो डायरेक्टर प्रोड्यूसर के चॉइस रथे। हमन ओमा कुछ नहीं बोलन। हमर काम रथे कि सिर्फ हमन ला जो किरदार दे गए हे, ओला अपन 100% देन। मोर रियल लाइफ हीरो तो सिर्फ मोर डैडी, मोर घर के भैया मन, नाना नानी, ओमन हवे। तो सब झिन जितना भी को-स्टार के साथ मैं काम करे हूँ, चाहे मन हो, अमलेश हो, रवि साहू जी हो, लक्षित हो, दीपक हो, सब झिन बहुत ही ज्यादा मेहनती है। और जे जे झन साथ काम मैं नहीं भी करे हूँ, वो सब झिन बहुत ही मेहनती रथे, डेडिकेटेड रथे अपन काम बर। तो ऐसे नहीं है कि कौन ज्यादा अच्छा है, कौन कम अच्छा है, सब झिन अपन तरफ से 100% देथे। तो बस यही है कि दर्शक मन अपन मया दुलार सबके ऊपर बनाए रखें। अमलेश भैया के बात होए त एक सवाल हे, मोर तो बात नहीं होए, मैं मैसेज उसेज भी करता हूँ भैया ला, त रिप्लाई तो कहाँ करिए, बहुत बड़े क्रिएटर हो गए। त मोर एक सवाल रहिसे कि अमलेश भैया ला हमन मन ह बचपन से देखत रहे हो, मैं मतलब वीडियो बनाए, अचानक से मूवी वाला लाइन में आ गिस त वीडियो बनाना छोड़ दिस, वो चीज मोला बहुत खलथे। त अगर ये वीडियो अगर अमलेश भैया तक जाही त आप मन एक बार जरूर बोला कि भैया बीच बीच में थोड़ा कॉमेडी वाला वीडियो भी बना देगा। नहीं, बिल्कुल ऐसे है कि जहाँ से वो शुरुआत करे ओला तो कभी नहीं भूलही। बिल्कुल ओकर कॉमेडी वीडियो हमन पूरा छत्तीसगढ़ के जितना भी मनखे हन बहुत पसंद करथन। और ये है कि ये एक अपग्रेड है कि यूट्यूब से अब बड़े पर्दा में आना। बाकी यही है कि मोला तो लगथे कि नहीं छोड़े। आप मन जैसे ओला जरूर मिस करत हो, बिल्कुल वो पक्का आही और हमन ला अगोरा रही। दीदी, लास्ट क्वेश्चन मोर से है कि आपके खूबसूरती के राज का है? हाँ? हाँ, मोर माई के दूध, इसे कहते हैं। बहुत बहुत धन्यवाद दीदी, आपके पिक्चर्स। हाँ, एक ठो क्वेश्चन कि सब हम जतना तीर मिलत हम गाना पूछत, आपके मतलब सीजी में कौन से ऐसे गाना है जेला सुने के बाद आपके पूरा माइंड फ्रेश हो जाथे? और ओला गा के सुना देबे तब तो मजा आ जी, मोर व्लॉग हिट हो जी। बहुत सारे गाना है ऐसे तो, जो मतलब छत्तीसगढ़ी में इतना सुंदर बोली भाखा हरे हमर छत्तीसगढ़ के, के सब क्या बोलते हैं ओला? मंत्रमुग्ध हो जाते हैं। बाकी भूपेंद्र साहू जी के ही एक गाना सुने रहे हो मैं, हाँ, तोर मिठ मिठ बोली। तो ओला जब मैं सुने तो बहुत ज्यादा पसंद आए रहिसे मोला। तहूँ मोर साथ गाबे, तोर फेवरेट है तो तोला पक्का आत होही, ठीक है? चल, वन, टू, थ्री, स्टार्ट। तोर मीठ मीठ बोली मा राजा, मोर जान बसे हे, मोर पहचान बसे हे भाई, मोर परान बसे हे। धन्यवाद दीदी, बहुत बहुत धन्यवाद। आपके मूवी बहुत सुपर डुपर हिट हो, पहला टिकट मैं ही खरीदूं। हाँ? पहला टिकट मैं ही खरीदूं। हाँ दीदी।